सबक नंबर 13 तशदीद। अत्ता इत्ता उत्ता अत्ता इत्ता उत्ता अज़्ज़ा इज़्ज़ा उज़्ज़ा अद्दा इद्दा उद्दा अल्लाह इल्ला उद्दा अद्दा इद्दा उद्दा अत्ता इत्ता उत्ता अस्सा इस्सा उस्सा अस्सा इस्सा उस्सा अक्का इक्का उक्का अक्का इक्का उक्का अहा इहा उहा अहा इहा उहा अआ इआ उआ अद्दा इद्दा उद्दा अखा इखा उखा अब्बा इब्बा उब्बा अम्मा इम्मा उम्मा अव्वा इव्वा उव्वा अफ़ा इफ़ा उफ़ा अल्ला इल्ला उल्ला अन्ना इन्ना उन्ना अर्रा इर्रा उर्रा अज्जा इज्जा उज्जा अश्शा इश्शा उश्शा अय्या इय्या उय्या रब्बी रब्बी रब्बिही इन्ना इन्ना इन्नी मिन्ना मिन्नी सुम्मा वलम्मा हब्बबा अहब्बा वत्तीनी बित्तक़वा अत्ताक़िबु सज्जाजन फिल हज्ज शुहा मुसख्खरातिन सद्दक़ा तसद्दा अद्दरजाति मिनद्दम'i वद्दाकिरीना अर्रहमानु नुज़्ज़िला फसनुयस्सिरुहु वश्शम्सि नक़ुस्सु वस्सालिहीन फद्दलना वद्दुहा वत्तूरी वत्तैरी अत्तलाक़ु वज़्ज़ाहिरु लिज़्ज़ालिमीन सुइरत युवफ़्फ़ा हुक़्क़त
حق حق ركبك ركبك والذين والذين مما أمة أمة فأمه فأمه مسمى مسمى جنات جنات والناشطات والناشطات والنجم والنجم كورت كورت مطهرة مطهرة سيرت سيرت يذكر يذكر ليدبروا ذريته ذريته مزمل مزمل مدثر مدثر على النبي على النبي يسمعون يسمعون إليون إليون يزكى يزكى من الطيبات من الطيبات إن الظن إن الظن مد الظل مد الظل شر النفاثات شر النفاثات يحب التوابين يحب التوابين رب السماوات رب السماوات أحط أحط بسطت بسطت نخلقكم نخلقكم قد تبين قد تبين أبدتم عبدتم إذ ظلموا إذ ظلموا قد دخلوا قد دخلوا إذ ذهب إذ ذهب